कहे से कि आप सबके बीच में आइल बनी घर के प्रोग्राम बा और प्रचार हम हो ना करी कल खोल के वीडियो को डाल देना कि वीडियो मत बना तो सही वायरल चलता नरमुंडा का चलता जवान ना हो चले ए मंच के माध्यम से छोटे नरमुंडा स्वामी कड़ी हाथ जोड़ी दोनों मुड़ी के नमस्ते। दोनों मुड़ी माने दोनों बेकार ये तो जेल जाई ना तो ईमानी नहीं बबुआ धर्मेंद्र ना मानी तो मुड़ी छिलवाई ले कोडार में हुए हाल के छपरा में ऐसा हाल बदल नरमुंडा स्वामी ये प्रोग्राम ले बन के ले बने देखी आज माई बहन लोग की सभा में बा एगो दो गीत के भक्ति के भाव हमो सुनाई और शत्रुघ्न भाई की टीम लागल मिजाज में रहल। आप लोग बढ़िए सबको बैठे हुए मंच को खाली कीजिए थोड़ा सा। और इस सभा में गरीब म्यूजिक के मालिक छोटे भाई नीरज भी आई बड़े उग्र स्वागत अभिनंदन बा। चलो आप वो विषय पर आओ छोटे वही दरबार में चले के बा एगो भक्त के भाव ऐसे आज हमरो थोड़ा तबियत अच्छा नहीं थे मगर दरबार में आवे का मौका लिखल रहे नरमुंडा जी संकट मोचन के दरबार में आइला पर सारा संकट दूर हो जाला और हमारे भाई के एक गांव में आवे का मौका मिला शायद पहला बार रमाशंकर भाई के गांव में हम आए लोग भक्त के भाव का ओम जयंती मंगला काली कि भद्र काली कपालिनी यो भाग्यो दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। समय बेरा हो चुकल बा एगो भक्त भाई से निहोरा करे तरे कह तरे का कैसे हो वही गीत के भाव आ गए बबुआ अरे की बड़ा सरधा से नेवता भेजवानी कि माई अगना में तोहके बोलवानी एगो भक्त माई से कहले कि माई बड़ा श्रद्धा से तोहरा के अपना घरे हम बोलावतनी काहे खातिर तारा के चढ़ावे खातिर सब बोल ए माई बड़ा श्रद्धा बा कि तू हमरा घरे आई तू आ तोहर सेवा तोहर पूजा करे के हमरा मन में इच्छा बा धर्मेंद्र के बलि देती हो नरमुंडवा के मुड़ी काट के चढ़ा दे अरे की काहे खिसियाइल बाड़ू ओ भिले नयाइल बाड़ू सबक के तू रबू कया अब नहरा है कोई माई कवन सेवा के कर दुआरिया ए हो गोरी माई हिंदा बेलू भैया हमरे अरविंद सिंह जी लाखों लाखों छपरा से पुरस्कार देने वाली जियो मेरे शेर अरविंद से और
माई से विनती रही कि हे माई यहाँ का मन का मनोकामना हमेशा पूरा रहा कि बड़ा श्रद्धा से नवता भगवानी कि माई अगना में तोहके बोलवानी कहे खिसियाइल बाड़ू ओ फिर नयाइल बाड़ू सब का तुर बुलाया ए माई सब पे एक बार हाथ उठाई बोल दे दुर्गा मैया की सब का तुर बुलाया नवारा है माई कौन सेवा का के करा तू हरिया हो मोरी माई जिंदा बेलू नतमलपुर से और चाचा की ओर से या बेटा और देखिए हमारी तबीयत खराब बा एगो दो गीत गा सकले और भाई के प्यार गवा नहीं खे पाओ रमा शंकर भाई क्या बात बाकी रहल प्यार हां अरे महेंद्र चाचा हमरे मुखिया जी बड़ी हमारे के मानत रहले वहां के सुपुत्र बनी भैया को से स्वागत अभिनंदन बा गौतम बाबू परमादरणीय हमारे बाबा अशोक मिश्र जी के माला से लगा के स्वागत वाली महाराज जी रवा सबनी के देख के हमनी के सिखनी जा एगो बाबा का माला बबुआ लिया रंजीत जी माला है रेडी बा देखी ये भोजपुरी के बहुत लोग का एक बा बाकी जेके हम मानी ले जेके दिल से विष्णु बाबा बाड़े अशोक मिश्र के बक्सर जिला में सबसे ज्यादा प्रमोद प्रेमी के दिल में महानता रहेला हमारे गुरु कमल बास कुंवर जी बहुत लोग आवत धइले बनी कलसा आर मन में बदलसा हर नवरात होई हर ही आर धइले बनी अमन में बदलसा धर्म बरात होई अरे किचन करी हो मयरिया नीरा भाई को से लाखों रुपया पुरस्कार स्वागत अभिनंदन बा कितनी करी हो मयरिया नीरा कोई माई कौन सेवा तू हरिया हो मोरी माई भक्ति के रास्ते देवे गलो बबुआ एगो बहुत पुरान गीत गौले रहनी आप सब सुनले रहनी गीत के कैसे कैसे माई बही लोग गीत गौले रहे आ महा कहला पड़ी जाए मैया रे सुरही गाई के घिरुआ
बहुत प्रकार से लोग भक्त जाके कहेला मगर के